अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम। हर क़िस्म जी तारीफ़ अल्लाह रब्बुल आलमीन जे हक़ में, जंहिंजी ज़ात मुस्तहिक़ आहे त सदाईं हमेशा हर जगह हर महल हर हंद उन जी तारीफ़ वाखाण वॾाई बयान कयूं, जेको अल्लाहुल ग़ुयूब सत्तारुल उयूब गफ़ारुज़ ज़ुनूब रहमुर राहिमीन आहे। जंहिंजी तारीफ़ करण वारे कंहिं सिंधीअ में ईअं तारीफ़ कई त ख़ालिक ख़ल्क़ी ख़ल्क़ समूरी, माण्हू जिन मलक हुज़ूरी, उब ज़मीनूं निखट नूरी, माणिक मोती मुश्क खथूरी, रातियूं ॾींहं मुंधूं ऐं मां नाई दणीअ का दरगाह। सलात सलाम जा फुल नछावर थिए तमाम अंबिया अने रुसुल मथे, ख़ुसूसन मुज़म्मिल मुदस्सिर मथे, आमिनान जे लाल मथे, शफ़ातुल कुबरा जे हक़दार मथे, रहमतुल लिल आलमीन मथे, जंहिंजे अचण जे बारे में कंहिं चवण वारे चयो त आयुम मीर मोहम्मद घोट जाओ जामन जो जामोट, फिरिम आए थी पालोट, कुछ तई खलकत वेई खोट, वण टण वासिया थी वण फोट, चढ़ियो चाह मुंहिंजा ॾेई चोट, किसरा जो पण करें कोट, अहिड़ो अरबी सो अणमोट, कहर कंबाया कुल कुफरान, वञा कुरैशियता कुर्बान, फसल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। सदर जलसा, मुअज़्ज़ज़ सामईन किराम, मुअज़्ज़ज़ ऐं मोहतरम उलमाए किराम, तालीम लाइ करे मदरसो खपे। बच्चे जी ज़रूरत हुए थी किताब अने उस्ताद, चार मुंदा भेरा थिए तालीम, अने चौनी मुंदे मां केॾा पण पंचर हुए तालीम सही की न थींदी। मदरसो मामूली छापरे वारो पण थी सघे थो, अने आलीशान मंज़िल में पण मदरसो थी सघे थो। कंहिं ॼार अने कंढी जी छाईअ नीचे पण मदरसा हुआ, अने अफ्रीकी मुल्क में अञा पण मामूली छने जे अंदर मदरसा चालू आहिनि। पण ज़मानो तरक़ीअ वारो आहे। जेकॾहिं गैर क़ौमूं पिंड जी तालीम में आगड़ आई त हीअ उम्मत जंहिं वटि क़ुरान आहे, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आहे, पिंड जी तालीम में कुला पाछड़ रहे। बच्चा हरू भरू ज़रूर न आहे जे निंढड़ा हुए जेको न पग धोई सघे न मुंहुं धोई सघे, मस्जिद जे अंदर अची अजरान पिया कहिए, नंढो बच्चो होए, जवान नौजवान वॾो ज़ईफ़, कंहिं पण उम्र में इल्मु सिखी सघे थो। सहाबाए किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन जंहिं उम्र में इस्लाम में आया, उन उम्र में इस्लाम सिखिया, दीन सिखिया, तालीम हासिल कयूं। किताब ई बच्चे लाइ करे पढ़ाई जो सॼो हिकिड़ो निसाब होए थो, जे बच्चा कुरो पढ़नि था, केतिरो पढ़िया आहिनि। पोइ उस्ताद जंहिंखे आलिम चे में अचे थो। मुअज़्ज़ज़ सामईन किराम, अल्लाह ताला जी सिफ़त है आलिम, आलिमुल ग़ैब व शहदा, अलीम, अलीमुम बिज़ातिस सुदूर, अल्लाम, अल्लाहुल ग़ुयूब। अल्लाह ताला जूं त्रह सिफ़तूं आहिनि, जंहिंजो असल मादो आहे इल्म। इल्म जो मतिलब जानकारी, अने इल्म इन ई मुंहिंजा लफ़्ज़ बनियो आहे तालीम। तालीम खां मुराद सिर्फ़ अने सिर्फ़ उहा तालीम जंहिंजे अंदर काल अल्लाह, अल्लाह जो फरमान, काल रसूल, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान, मा फ़अल रसूल, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम करो क्यों, तालीम मुराद। सहाबाए किराम जो फरमान कौल अने अमल, ईज तालीम है, जंहिं तालीम जी फज़ीलत आहे। तालीम काफ़ क़िस्मत ऐं कज़ा, हर क़ौम लाइ हिकिड़ो कलम, मुल्क मुशरिक पिया वठनि तो के मुश्किल मिले मलम, ॿिया उॾामन उब मथे अदल तो जो ऊंदो अलम, आमिल लाइ अमीरी, बे अमल लाइ गम अलम, हू कज़ा तूं पण कज़ा, मोजिब कज़ा कलतार थी, कातिले कुफार थी, अल्लाह अकबर चई थी। क़िस्मत में तालीम
हिकिड़े कलम से अल्लाह मिणी लाइ लिखे, पर पाण नसायूं इल्मु हासिल न कयूं त पोइ इहो इल्मु अचींदो की न पाण खे साम्हूं। इल्मु हासिल करे लाइ महिनत करणी पवंदी। अली रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायूं, रज़ीना क़िस्मतल जब्बार फीना लना इल्मुन वलिल जो हाल मालो फइन्नल माल यफनी अन करीब वल इल्म बाकिन ला यज़ालो। दुनिया में नेक इंसान उन जी कमी न आहे अने नेकी जी कमी न आहे। हज नेकी, नमाज नेकी, नफली रोज़ा नेकी, फर्ज रोज़ा नेकी, सदको खैरात नेकी, पर इन मिणी नेकीअ मां किन नेकीअ खे अहमियत मिलई, इन नेकीअ मां सरदारी किन नेकीअ खे मिलई। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायूं, खैरुकुम मन तअल्लमल क़ुरान व अल्लमहू। मुंहिंजा भले मां भलो इंसान त उहो आहे जेको बच्चे खे पाड़े ऐं पिंड पढ़े। कुरो क़ुरान पढ़े अने क़ुरान पाड़े, ई मिणी खां खासो भले मां भलो। हालांकि नमाज पण भलो अमल, हज पण भलो अमल, उमरो पण भलो अमल, सदको खैरात पण भलो अमल। इन अमल मां वधारे फ़ौक़ियत मिलई त तालीम खे मिलई। कई तालीम? क़ुरान अने हदीस जी तालीम। तालीम जो मतिलब, तालीम हिकिड़ो अहिड़ो लफ़्ज़ आहे, चई सघूं था जे तालीम आहे त जेहालत न आहे, अने जे जेहालत आहे त तालीम न आहे। जित ॾींहुं आहे उते रोशनी आहे, रात न आहे। अने रात में यकीन समझो जे रोशनी आहे ज न। जेहालत जित आहे उते इल्मु न हूंदो, अने इल्मु जित हूंदो उते जेहालत रवानी रुख़सत थी वेंदी। हज़रात, यतीम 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 गर्दानियूं था जे ही यतीम है, हू यतीम है, पर हकीकी यतीम क्यों है? लैसल यतीमुल लज़ी क़द मात वालिदहू इन्नल यतीम यतीमुल इल्म वल अदब। ऊ यतीम न आहे जंहिंजा माउ पीउ वफ़ात करे विया आहिनि, पे वफ़ात करे वियो आहे। बेशक ऊ यतीम थोरो टाइम यतीम होए थो, पर असल यतीम उहो आहे जंहिं वटि इल्मु न आहे अने अदब न आहे, इहे जी तरबियत जंहिं वटि न आहे। हिकिड़ा इंसान मार्केट मां सुहिणा ड्रेस पहिरीं था अने इहे सम्झनि था जे असां वटि हर तरह जी ज़ेब ज़ीनत आहे। न, आंजो वहम आहे। लैसल जमाल बिअस्वाबिन तुज़य्यिनुना इन्नल जमाल जमालुल इल्म वल अदब। बेहतरीन ऐं सुहिणा ड्रेस वॻा पहिरे से को खूबसूरती नथी अचे। खूबसूरती आहे त इल्म जी आहे, खूबसूरती आहे त अदब जी आहे, जेको तरबियत रही। शहद अल्लाह, अल्लाह खुद गवाही ॾिए थो जे अल्लाह ताला जे सिवा ॿियो केरु माबूद न आहे। वल मलाइका, फरिश्ता पण गवाही ॾियनि था जे अल्लाह ताला जे सिवा ॿियो केरु माबूद न आहे। अल्लाह जी वहदानियत जी खुद रब्बुल आलमीन गवाही ॾिने, फरिश्ता गवाही ॾिनो, पुठियां कंहिं गवाही ॾिनी? व उलुल इल्म, अहले इल्म गवाही ॾियनि था जे अल्लाह हिकिड़ो आहे, उहो जी इबादत जे लाइक़ आहे। अने उलुल इल्म, अहले इल्म काइमुम बिल क़िस्त, अदलो इंसाफ से उभाई अल्लाह जी तौहीद कायम करेला। मुल्क में जेहालत है, मुल्क में तरह तरह जा रस्म रिवाज कीअं ख़त्म थींदा? सिवाय इल्म ऐं तालीम जी कीअं ख़त्म थी सघंदा? अने मुस्लिम उम्मत उन वक़्त सूदी आगड़ कीन अची सघंदी जंहिं ताईं उम्मत में इल्मु कीन अचींदो। गैर क़ौमूं अमोघ पंहिंजे कमे मथे रश्क कयूं थियूं, अने पिंड जे प्रोग्राम में इहे ऐलान कयूं था त मुस्लमान हिकिड़ी ॻाल्हि में बहु आगड़ आहे। किन में? ॿुढा आसन मनाई, माउ पीउ जी सेवा करे में, गुरबत मिटाए लाइ ज़कात जो निज़ाम मुस्लमान में आहे। अने मुस्लिम बच्चो ला इलाहा इल्लल्लाह जो जानकार है, चंद सूरूं अचनि थियूं, अरबी में क़ुरान पढ़ी सघे थो। 3 मुंदा रखी करे उ पिंड जी क़ौम खे चवनि था जे इन कमे में पांखे पण आयो खपे। ज़कात जो निज़ाम, माउ पीउ जी सेवा, हर मुस्लिम बच्चो
कुरान मजीद जो आयतूं पढ़ी सघे थो। कुरेला हेज मदरसा, हेज मकतब तंहिंजी देन है। जिनी मदरसे माँ पीउ जी ख़िदमत सिखायो, जिनी मदरसे गुरबत तंहिंजे ख़ात्मे जो सबक ॾिनो, जिनी मदरसे पड़ोसियुनि जा हक़ ॾिरायो, जिनी मदरसे अदब एहतराम अखलाक तंहिंजो मियार क़ाइमु कयो। बरादरान इस्लाम, इल्म सिखेला करे महिनत कई खपे। पाण करो कयूं था, उन नंढड़ा बच्चा ॾेई ॾियूं था, वीचारा पढ़े न पढ़े, सबक सुणायो न सुणायो। अमुक मिसालूं आके साम्हूं पेश कई। हदीस जो इल्म सिखेला करे दिमश्क बहुत दूर है, सीरिया मुल्क शाम तंहिंजी राजधानी। अबू दरदा रज़ी अल्लाह ताला अन्हु हदीस पढ़ायूं पे। मदीनतुल मुनव्वरा थी हिकिड़ा शख्स उते पुॻा। भाई ऐं कुरेल आया आहियो मदीने में जो त ख़ासो उते डिमांड है। हेॾा हिन मुल्क आया, सीरिया शाम, कारोबार है, कंहिंसे मिलेला आया, कंहिं के घुरायो, जो मुंहिंजो कोई मक़सद न आहे। ऐं अबू दरदा आ थी सिर्फ़ अने सिर्फ़ हिकिड़ी हदीस सुणियल आयो इहा जेको ऐं आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम थी रिवायत कयो था। केतिरो सफ़र थियो, केतिरो टाइम उन ॾिनो इल्म हासिल करेला। तॾहिं अबू दरदा रज़ी अल्लाह ताला अन्हु ख़ुशख़बरी सुणायो जे सिर्फ़ जे इन मक़सद लाइ आया आहियो त मन सलक तरीक़न यल्तमिसु फीहि इल्मन सहलल्लाहु लहु तरीक़न इलल जन्नह। जेकॾहिं उहा थी आ सफ़र कया आहियां हदीस जे तलब ला करे, हदीस सिखेला करे, इल्म हासिल करेला, त समझो अल्लाह ताला जन्नत जो रस्तो आला करे आसान करे थो। अने इल्म जेको सिखेंदा उन ला करे दुनिया जी हर चीज इस्तिग़फ़ार पई करे, हता के चींटियूं कीड़ियूं मकूड़ियूं पिंड जे बिरे में उन ला दुआ, अने मच्छियूं समंदर में पोइ उन ला इस्तिग़फ़ार पिया कई। रहमत जा फरिश्ता पख विछाईंदा ऐं पखनि जो मथे सायो ऐं छाई पिया कई। जे इल्म हासिल कयो, उन क़ीमती चीज हासिल कयईं, इल्म तंहिंजे ज़रिए ई आलिम बनियो। अने आलिम जे बनियो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वारिस बनियो। अंबिया अलैहिस्सलाम वरासत जे अंदरि दीनार दिरहम न छॾियो, इल्म छॾियो हुयो। केतिरो दूर दराज सफ़र कयो, तक़रीबन 1400 किलोमीटर हवाई अंतर त आहे। एतिरो सफ़र हदीस सिखेला करे। कूफो न बसरो 350 किलोमीटर है। अबू माशर हिकिड़ी हदीस सिखेला करे कूफे में बसरे अचनि था, सिर्फ़ हिकिड़ी हदीस सिखेला करे। सईद बिन मुसैब 3 ॾींहं जो पैदल सफ़र कयो हिकिड़ी हदीस सिखेला करे। सिर्फ़ एतिरो ज न, आंखे ताजुब थींदो। अने पुठियां थी सघे ताईं चर्चा कयो किलोमीटरनि जे बारे में। उंदलुस बहुत दूर है, अने बगदाद ॿिए किनारे ते आहे। पाण हिते वेठा आहियूं रापुर, हियां थी जापान तंहिंजो ओसाका 6200 किलोमीटर आहे। 6200 किलोमीटर ओसाका हियां थी, लमसम 6000 किलोमीटर चवा थी। उंदलुस थी बगदाद 6000 किलोमीटर है। उंदलुस थी इमाम तकी रहमतुल्लाह अलैह करें था। कित सवारी मिली या न मिली, पैदल हली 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 अने निंढड़ी उम्र जवानी है। तब मैं बगदाद आया, इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह वटा इल्म सिखेला करे। जॾहिं उते पुॻा त ख़बर पई जी इमाम अहमद बिन हंबल मथे पाबंदी है, अने घर जे अंदर कैद आई, कंहिंखे मिलेला इजाजत न आई, हुकूमत की तरफा पाबंदी है। आया मस्जिद में वेठा, थोड़ो खन तबसरो सो, तॾहिं ये मालूम ये ॻाल्हि मालूम थई जे हू कैद आई, मिले जी इजाजत न आई। उन टाणे चवनि था जेको शख्स 6000 जो आंकड़ो है किलोमीटर, ऐं सर्च करे न हर जा मोबाइल आउंड्री गूगल करे सघो था। 6000 किलोमीटर थी, अक्सर उन्हीं जो सफ़र पैदल हो।
कित की सवारी मिले से पराई या न मिले, अने इन रस्ते में केतिरा ॾींहं लॻा हूंदा, कुरो इन जो हाल थियो हूंदो। हिते अचनि था इल्मु हासिल करेला, हदीस जो इल्मु। इमाम साहब कैद में बंद आई, घर नज़र बंद आई। मिलिया इमाम साहब के कंहिं पर रस्ते से, अने तारुफ़ करायो जो बेशक मूंखे ख़बर है जो आम ते ज़ुल्म है, अने ऐं ॿार निकिरी दर्स नथा ॾेई सघो हदीस जो, पर आउं इल्मु सिखणु घुरां थो। हाणे को रस्तो दूर दराज उंदलुस थी आयो आहियां त हिकिड़ी तरतीब सुझई जे बहैसियत भिखारी, रोज़ भिखारी जो लिबास, पहिरें भिखारी बणिजी करे दरवाज़े ते आवाज़ ॾियां, अने मूंखे चंद हदीसूं सिखाए। एग्रीमेंट थियो, किनारे ते मकान भाड़े रखियो, आहिस्ता आहिस्ता भीख मंगंदा मंगंदा भिखारी जी शक्ल बनाए करे रोज़ाना हदीसूं हासिल कयो, अने इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह जा शागिर्द बनिया। भिखारी बनण गवारा कयूं, दूर दराज जो सफ़र गवारा कयूं, कुरेला अल्लाह जो दीन सिखेला, तालीम सिखेला करे। तालीम जी त वॾी क़दर क़ीमत है। तरबियत जो मुंदो, तरबियत जो मुंदो हर कंहिंखे लिबास था रहियो, पण इस्त्री करण जेको डेकोरेशन थिए अने मुहज़ब लगे, ॿार थी साफ़ ज़ाहिर थी, इहे रही तरबियत। बच्चे खे तालीम अचे अने तालीम में एतिरो कंप्लीट थी वञे जे इन जो असर इन मथे ज़ाहिर थी, इहे रही तरबियत। हिकिड़ो मालदारी रहियो, माल पाले थो अने इन खे एतिरो तैयार करे थो, जिन टाणे सॾु करे माल हलियो अचे, जिन टाणे मेड़ी जी तैयारी करे माल आराम सां हिनखे ॾूध रही तरबियत रही। हिकिड़ी मिसाल तव्हांखे समय तरबियत जी पेश कई आहे। बादशाह ऐलान कई त तालीम वधारे के तरबियत वधारे। हिकिड़े चयो तालीम वधारे, घणे चयो तालीम वधारे, हिकिड़े आधे चए त तरबियत वधारे। तरबियत वारे के साबित करणो हो, हाँ तू साबित कर जे तरबियत अहम है, जे साबित न करे सघे तो मारिजी वञे। हिकिड़े महीने जी मुद्दत मिले, तालीम वारे के चए तोखे साबित करणो है। हिकिड़ी मिसाल है, तालीम वारे तैयारी करें, बिलाड़ियों साढ़े, अने बिलाड़ियों के जरिए एतरी बिलाड़ियों की तैयारी करें, एतरी तालीम ॾिने, महीनो जर पूरो थिए तो इम्तिहान हलियो। साबित करणो है जो तालीम वधारे है, साबित करणो है तरबियत वधारे है। तरबियत वारो साबित न करे सघियो तो मारिजी वेंदो। उनटाणे महफ़िल लगी, बिलाड़ियों के थारियूं ॾिने तालीम वारे, बिलाड़ियूं पिंड जी लाइन में हिकिड़ी ॿी पुठियो बीहियूं हुई आराम सां। जंहिंखे सॾु थिए थो उहो अचे थी बिलाड़ी आगड़, पूरी तालीम सां, कोई पण हिकिड़े ॿिए खे डिस्टर्ब नथा कयूं, आगड़ पाछड़ हिकिड़े ॿिए मथां किरे नथा, पांठे ई बस में चढ़ो ऐं उतरो, बस अचे तरे खचाखच दौड़ कढी चढ़ो, हू चए मूंखे पहिरीं सीट थी खपे, हू चए मूंखे इहा तरबियत न आहे। तरबियत न होने के कारण ही थी तो। अने तरबियत अमुक जगह ते ॾिसजा लाइन में माण्हू उभा हूंदा, आराम से बस में वेंदा, हर को पिंड जी सीट गिनंदो, हर को ॿिए के टच की न थींदो, ॿिए खे जगह ॾींदो जो भाई भले हलिया अचो। इहे तरबियत ही साबित करण चाहे तो जे मूं तालीम ॾिनी है मिनी खे, बिलाड़ी खे। खैर हाणे हुनजो त मौक़ो हो, जे मूं अॼु मौक़ो विञाए छॾियो त जान विञाईंदुसि। उनटाणे थेले मां हिकिड़ी मच्छी कढी अने मिनी जे विच में घाह कयईं, मिनियूं थारियूं छॾे मड़े जपो जप इहे तरबियत रही। जेती जपा जपी हुई थी, इहे रही तरबियत जी कमी। अक्सर पाण ॾिसूं था त पंहिंजा घर फिटें था, अने मीणा ताना ॾियनि था, तुंहिंजी ॾाॾी अहिड़ी, तुंहिंजी नानी अहिड़ी, हिनजी हीअ हिनजी हूअ। ई मीणा ताना पंहिंजूं बायूं पाण खे एतिरे लाइ ॾेरायूं थियूं जो पंहिंजे घर में तरबियत न हुई। अहिड़ा कई मुंदा आहिनि। तालीम लाइ करे बचला जेको वीचारा रहिया, सीअ में अचनि था, तकलीफ़ में अचनि था, थोरो थोरो इल्मु हासिल कयूं था, पर अक्सर इहे थी थो जे बच्चे में शरारत घणी हुई थी। उस्ताद सख़्ती करे तो, बच्चा सफ़ा भॼी वञनि था, उस्ताद खे बदनाम कयूं था। थियो ईअं जे डॉक्टर दवाखानो हुते, ॾाढ़ूं कढे जी दवाखानो हो, 2 दर्दी हुआ, 2 रुपया फी हुई। हिकिड़ो दर्दी जॾहिं दवाखाने में वियो, डॉक्टर पकड़ू अहिड़ियूं विधे, ॿियो भॼी वियो।
डॉक्टर चए 10 फी हुन 10 ॾिने, चए 10 न तो जी डबल थींदी 20। त चए साहिब आंजो नियम है से 10। चए तो एॾियूं रणी कजे हुनखे बजाए छॾे। पावारो बच्चो होए अजरो पढ़े न, इनखे जिराकनि उस्ताद सख़्ती कहे 4 ॼणा ॿिया भॼी वेंदा जे मौलाना मारे तोड़े मारे तो चम लाए छॾे चोरंदा लठी लही वियूं असां वारे बचे ते उहे जई। 2 बच्चा देर आया, मोड़ा आया मंदिर से देर से आया। उस्ताद पुछे को मोड़ा आया? त साहिब चए मुंहिंजो त रुपयो हिकिड़ो सिको हो से विञाणो तंहिं लाइ करे मूंखे मोड़ो थी वियो। ॿिए खे पुछे तूं मोड़ो को आवे? चए इन वारे सिके ते पग ॾेई उभो हुउसि। पंहिंजा बच्चा अहिड़ा रहिया। इन बच्चे खे तालीम, इन बच्चे खे सुधारणो, हिकिड़ो वॾो लकिड़ो वढे करे आई फिगा ॾियो कंहिं ॿियनि से वारे खे चयो हिन ते कुर्सी असांखे बनाइणी आहे, टेबल बनाइणी आहे। आरियूं केतिरियूं हलंदियूं, केतिरियूं हथौड़ियूं हलंदियूं, केतिरियूं मीखूं हुनखे लॻंदियूं, तंहिं पुठियां उहा कुर्सी बनंदी। गैर मुहज़ब बच्चो आहे, तालीम लाइ करे सख़्ती करणी पवंदी। सोन खे दागीनूं बनाए लाइ करे कुंदन में विझणो पए थो, गरम करणो पए थो। बच्चे ते सख़्ती कीन थींदी, तालीम कीन थींदी। या अखी लन तनालुल इल्म इल्ला बिसित्ततिन सउनब्बिउका अन तफसीलिहा बिबयानिन ज़काउन व हिर्सुन व हिर्सुन व इज्तिहादुन व बलगतुन व इरशाद उस्तादिन व तूलो ज़मानिन। इल्म लाइ करे हिकिड़ो त टाइम खपंदो। ईअं न जे बच्चो आयो न ॿिए ॾींहुं चई मोर बच्चो सिपारो अञा नथो पढ़े न आऊं चवां थो ईअं पढ़, इन में टाइम लॻंदो। बच्चे खे ख़ाली विहारे में केतिरो टाइम लॻे थो, बच्चे खे ॾसे में केतिरो टाइम लॻे थो, जे ॿिए सां ॻाल्हि न कर केतिरो टाइम लॻे थो, जे तूं सही टाइम ते अच हिन जॻह ते तोखे वेहणो आहे, हिन पुठियां तोखे सबक़ु सुणाइणो आहे, तंहिंमें केतिरो टाइम लॻे थो। अने कीअं कथा हिर्स खपे। इनखे जे 2 अखर ॾे त ई कोशिशि करे ॼाऊं 3 अखर यादि कयां, 3 सिटूं ॾे त कोशिशि करे जे आऊं 4 सिटूं यादि कयां। न घर खे पुछो था खरा जे बच्चा ई मदरसे में पढ़िया आहीं का ईअं वेठा आहीं? हिते पाण हर ॾिठो ही बच्चा साम्हूं स्टेज ते आया, चंद बोल बोलिया, हर तरह जी तक़रीर कयूं। इन सां ई साबित थी थो त कीअं तालीम रही। जे तालीम रही तव्हांजो साथ खपे। ले दे कर चलते चलाते। उलमा इकराम जी त शरीयत में दीन में एतिरी वॾी इज़त आहे, एतिरो वॾो मर्तबो आहे जंहिंजी इंतिहा न आहे। पाण अॼु दुनिया जी मज़लूम तरीन क़ौम आहे त उलमा इकराम आहे। नोटनि जो दौर आहे, तरक़ीअ जो दौर आहे, आज़ादी आहे हिन मुल्क में, पण उलमा इकराम इन तरक़ीअ में पण घणी चीज़नि जा पाबंद आहिनि। हिकिड़ी त पाबंदी शरीयत जी रही, आमन्ना सदकना, अल्लाह जे दीन भले ई पाबंदियूं ॾिने, पर ॿई पाबंदी आंजी आहे जेको खोटी पाबंदी आहे। बच्चे खे पढ़ाए रजा ॾेई न जिराखनि औरे न उनटाणे आम जा केरु मस्जिद में आयो त मियाँ जी त जहर वञो था त सुतो पियो वेठो, अखर नथो ॾे। सॼो ॾींहुं पढ़ाए गैस वायु भरजे, चंद कदम केॾा हले रस्ते ते निकिरियो त चए हू त फिरियो पियो हुते रोड ते फोन पई कहे ऐं सारी उमिरि गिला में कटींदा। ख़बरदार जी ज़बान कंहिंजे ख़िलाफ़ खुली आहे, उनजे ख़िलाफ़ खुली आहे जंहिंजे बारे में क़ुरान फ़रिश्ते भेरो उनजो ज़िक्र कई आहे। हीउ उलुल इल्म ई जेको फ़रिश्तनि जो कमु आहे, हिन जो कमु आहे। उनजे बारे में ज़बान दराज़ी कया आहियां, जंहिंखे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ही त वारिसीन अंबिया आहिनि, मुंहिंजा वारिस आहिनि। मज़लूम आहे, मिणी खां वॾो इन मथे ज़ुल्म ताई थिए थो जंहिं खे हक़ पूरो नथो मिले। इल्ला माशा अल्लाह तालीम हासिल करे ला वरे लॻे था, महिनतूं करणियूं पवंदियूं मदरसे में। जॾहिं तालीम हासिल करे ही वापसि आयो, मुसलो ॾिना, मंबर ॾिना, महराब ॾिना, बच्चा ॾिना, सॼो कम्पलेक्स अदा इनखे ॾेई ॾिना, पर करो इन जी ॿई ज़रूरत पुछिया आहियां जे केतिरी इन जी ज़रूरत है, कहिड़ी आहे। इन खां निंढा ऐं इन खां सता में बहु पाछड़ उहो रोज़ाना 1000 रुपया जे कमाए चए तव्हांखे वांदो न आहे, पर हीउ जे चए मूंखे 500 रुपया वधाए ॾियो त मिणी खे वांदो अची वञे थो। धड़ार पुआर अने जेको खेत मजूरी कयूं पिया उन पण ओछो जो पगार आहे त उम्मत उलमा इकराम खे ॾिए थी। न ई ज़ुल्म आहे। मुसलो इन वटि मुसले जो कहिड़ो हक़ अदा कया आहियां, मंबर इन वटि मंबर जो कहिड़ो हक़ अदा कया आहियां। बच्चा तंहिंखे बच्चा मौलवीअ खे ॾिना मुस्तक़बिल सुधारे ला, पर इन जो कहिड़ो हक़ अदा कयां जी क़ौम जो मेमार आहे। जॻह जॻह ते ऐलान थिए थो कि मौलवी जॻह बदिलाए, को बदिलाए चए ते पगार पूरो न थियो।
अने उम्मत पण इहे जी चए पढ़ाए नथो महिनत नथो करे, पढ़ाए नथो महिनत नथो करे, पहिरीं उनजी हाजत ताईं पूरी कयो, ज़रूरत पूरी कयो, पोइ मड़े थींदो। बहरहाल इल्म अल्लाह जो नूर आहे, अने नूर हर उन शख़्स खे मिलंदो जेको नाफ़रमानीअ खां अने मासियत खां दूर हूंदो। ऐं ख़ुशि नसीब आहियो नीलपुर वारा राहपुर वारा ख़ुशि नसीब आहियो जे हिकिड़ी दीनी मजलिस क़ाइमु करे इहा साबित कयां जे असां में तालीम आहे, असांजो मदरसो आहे। ख़ुशि नसीब आहीं असातिज़ा किराम जेको महिनत कयूं था, अगरचे हिकिड़ो उस्ताद आहे पर जॻह जॻह ते अॼु पण प्रोग्राम चालू आहिनि। हिन मदरसे में जे तालीम आहे त सवाब सिमरी था निकिरियो, सिमरीअ जो सुपूत। अने मौलाना अब्दुल रहमतुल्लाह अलैह के पण तौहीद जो इल्हाम सिमरीअ में थियो हो। उन ई सिमरीअ जी धरतीअ जो नंढी उमिरि जो सुपूत मुखलिस छपरी वांड मिर्ज़ापुर में पढ़ाए, उन ई हंधा ही काफ़िलो तयारु कयईं उलमा इकराम जो। अने इंशाअल्लाह ई काफ़िला जारी हूंदा। हक़ ई बणिजे थो त ऐं साथ ॾियो हर उन शख़्स खे जेको अल्लाह जे दीन लाइ कमु करे थो। तावनु अलल बिर्रि व तक़वा वला तावनु अलल इस्मि वल उद्वान। वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।